जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ मेहा आज ये वाला साड़ी ला पहिने हव, काबर कि हमन ह जाथन बाहर। तो बाहर जाथन संगवारी हो, हमन ह ना तिल्दा जावत हवन। तो संगवारी हो, कल 22 तारीख हरे ना, तो फिर आज हमन ह जावत हन, काबर कि कल मनाना है दिवाली। तो कुछ कुछ ले बर जात हन, मिठाई विठाई ला लेबो अइसे करके, अउ थोकन एक घूम उम लेबो, अब्बड़ दिन होगे साथ साथ नइ गेन अइसे करके। अउ पति देव अभी रेडी होगे हे, जूता ल साफ करत हे संगवारी हो। कुछ बोलना चाहत हो? जय जोहार संगवारी हो। तो चला आप मन, हमन तिल्दा घूमे जाथन, तहू मन जाहू, चला। चला लेगबो, है ना? हाँ। सब जेसीबी में लेगव कि चला, जेसीबी के बकेट में लेगबो। चलो। तो चलो संगवारी हो, ये रेडी हो गए है। काय है? चूड़ा उड़ा मन है। चूड़ा मन हा ई में रखे रहे हूँ। तो संगवारी हो, मैं रेडी हो गया हूँ ना, तो चलो हमन हा जाथन, तो गाड़ी में मिलथन संगवारी हो, तब तक के लिए ब्लॉग में बने रहा अपना। तो संगवारी हो, हमला अगर तिल्दा जाना रहिथे ना, तो हमन हा ये वाले रोड से जाथन, अउ ये वाला रोड है ना संगवारी, बहुत अच्छा है भाई। 15-20 मिनट लागत होही ज्यादा से ज्यादा हमला पहुँचे में तिल्दा। अउ 16-17 किलोमीटर है ना तिल्दा हा? 15। 15 किलोमीटर है संगवारी हो। तो संगवारी हो, हमन तिल्दा पहुँच चुके हैं। आप मन देख सकत हो भीड़ ल यहाँ के कम हे भाई अभी भीड़ ह, नहीं तो अब्बड़ भीड़ रहिथे। अउ पूरा कल के नाम से पूरा जगह जगह पूरा भगवा कलर ही दिखत हे भाई, देख सकत हो दुकान मन में। तो अभी हमन ह जाबो सेल, वहाँ से लेबो गमला, ओकर बाद मिठाई विठाई लेबो, तन कुछ खाई खाबो पीबो, फिर हमन ह घर जाबो। तो मिलथन संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, सेल पहुंच चुके हैं हमन ह। ये रहा सेल। तो चलो मिलथन वहीं। इला लेबे। चल, चल। ले इला। ये कितने वो नीचे में तो है, नीचे में। वो ज्यादा के लगत है, वो वाला सिरा गे। 40 वाले बस यही है क्या? छोटे नहीं लगे तो कितने? छोटे नहीं है, ठीक है। मिट्टी तो एक ही भराना है ना। एक एक के। अउ कुछ लेना है? चल, अउ इसको उधर करवा दे लग। उधर रखवा दो। ओकर बाद तो संगवारी हो, जब भी ये सेल में आथव ना, तो कुछ न कुछ सामान ले ही डरथव मैं हा, कइसनो होय ले डरथव कुछ न कुछ। अउ ना संगवारी हो, ए टाइम ना पूरा अलग-अलग बन गे रहिस हे, सामान एती वेती हो गे रहिस हे, त समझ में नहीं आवत रहिस हे। अउ फिर मैं हा ध्यान दे के कोशिश नहीं करेंव, काबर कि एकदम ना ये सामान मन ला देखबे ना, त एकदम चक्कर चक्कर लाग जाथे। ध्यान से देखबे त पूरा कचकच ले भरा हे तेकर नाम से। लेकिन ये सामान वामान मन अच्छा रहिथे संगवारी हो, एकदम ना लोकल क्वालिटी वाला नहीं रहय, थोड़ा ठीक ठीक रहिथे। अउ ना कुछ कुछ सामान ऐसे रहिथे जेन ह लोकल भी रहिथे, अउ कई ठन चीज ह ना अच्छा रहिथे, ओकरे चीज ह, जैसे पोछा वाला सस्ता भी मिलही अउ महंगा भी मिलही, ऐसे टाइप से। तो ये सेल ह अच्छा लागथे संगवारी हो। तो ना इहाँ ना हमन ह गमला अधिकतर लेथन, इहाँ गमला अच्छा रहिथे अउ रेट भी बहुत अच्छा रहिथे। अउ एक से एक सामान रहिस हे, अउ ना हमन ह सीढ़ी में लगे वाला जो गमला रहिथे ना, ओला खोजत रहेन, लेकिन ना दो तीन बार हो गे आवत इहाँ, नहीं मिलत हे, सिरा गे हे तेकर नाम से। तो एती बर अउ कुछ कुछ सामान ला देखत रहेन संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, अच्छा लागथे इसे सेल ह। बर्तन वर्तन भी सामान मिल जाथे। अउ कोन कोन ह तिल्दा के त्रिमूर्ति सेल में आए हो, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, मोहरा के चॉपिंग बोर्ड ह ना टूट गे हे, उहाँ लकड़ी वाला रहिस हे, तो फिर ओकरे बर देखत रहेन, त प्लास्टिक वाला ल मत ले, वही लकड़ी के ला लेबे अइसे रहिस हे। तो फिर मैं रायपुर जाहूँ ना, एक ठो अउ सेल हे घर संसार सेल, बहुत अच्छा लगथे रायपुर के, अउ इतना क्वालिटी वाला सामान मिलथे, अउ ना बहुत अच्छा संगवारी हो। जब जाहूँ ना तो मैं पक्का ओकर वीडियो रिकॉर्डिंग करहूँ, अउ एक से एक सामान हे, एक से एक सामान हे संगवारी हो। तो आप मन देखो अउ एंजॉय करो। मोला देला लेना है, हट तो, धर तो, धर ना, देला लेना है। ये नमक टूट गए है ना? बहुत दूर है। इसमें ठीक नहीं है। प्लास्टिक के नहीं है इसमें। प्लास्टिक के नहीं रखा, तेकर सेती लेहूँ काहत रहे हन। देला दे, अच्छा दिखत ना? ये अच्छा दिखता। ओ, इसने मन भरंगा। देला ले ना। देला ले ना। ले, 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 ले। धर, उही में डाल दे। चल। रुक ना। कलर दिखा। या साइज दे ना। त कुछ अइसने टाइप के दिखा त। तो संगवारी हो, ये वाले सेल में ना चप्पल जूता भी रहिथे, त ना एक घाव में नजर मार लेथंव। माँ बर तको लेनाच रहिस हवय चप्पल, तो फिर देख लेंव कि अगर मिल जाही तो ले लेहूँ, नहीं मिले तो आने दुकान चल दूँ कहिके। तो देखत देखत देवा ला पसंद आ गे अउ मोर बर ले हंव संगवारी, इतना जबरदस्त लागिस मोला। अउ साड़ी के मैचिंग से भी होइसे। अउ एक ठो चप्पल देखे हंव देवा ला 70 रुपया लगिस, त यहू अच्छा रिहिस, त माँ बर घर पहिने बर ले लेंव। अउ इहाँ ओतना अउ अच्छा वाला नहीं रहिसे, त हमन ह दूसरा दुकान जाबो अइसे कहिके, दूसरा दुकान जाबो अइसे कहिके गे हवन संगवारी हो। तो इहाँ ना ये वाला चप्पल ले हंव, अच्छा है, यही सब देख सकत हो, अंदर बाहर से कइसने दिखत हे एला। तो संगवारी हो, कुछु काही तो लेवा गे, अउ काय काय लेवा हे तेला मैं हा घर जाके दिखाहूँ। तो माँ बर चप्पल बाच गे हे, त ओला ले बर जाथन दूसरा दुकान में। तो चलो मिलथन वहीं जाके। हाँ, चप्पल, रुमा। चल ना, हाँ। रुमा। ईच पर देखे रहे, हाँ, हाँ, बे। ये देखे। अरे, नवा सेल में आया, देखन का का सामान हे यहाँ। यहाँ तो एकदम खाटी खाटी ही लगत हे। अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, इहू सेल ह नया सेल खोले हे, इहू अच्छा त्रिमूर्ति के सेल हरय। तो इहाँ आए के बाद पता चलिस कि ओकरे सेल हरय अइसे करके। मैं तो रेट मन ला देखत हूँ तो सेम सेम ही से लगत रहिस। सेम रेट हे, 110 रुपया। के सेल हरय अइसे करके। अउ अभी भी खोले नहीं हो, अच्छा लागिस हे सामान वामान, वैसे सेम सेम हवय सब सामान ह ना। तहान इहाँ फिर से हमन ह एदी चप्पल ले धर ले संगवारी हो। ए ह देखिस तहान अपन बर ले चालू कर दे, तहान महूँ देखे हूँ अपन साइड। मोर बर अउ माँ बर तको ले लेथंव, अइसे करके देख लेथंव, अइसे करके। तेकर बाद हमन मन के ल देखत रहे हन, अउ तहन माँ के ल देखे, तो माँ बर तको फाइनल करे हन, अच्छा लागिस हे, क्वालिटी वाला रिहिस हे वो चप्पल ह। अउ सेल के नाम से सस्ता मिल जाथे संगवारी हो, उही बाहर दुकान में लेबे ना, तो सेम चप्पल ह महंगा मिल जाथे। ठीक हे, अब कइसे करबे? तो संगवारी हो, ये है ना अपन बर देवा वाला चप्पल ल लीस हेबे, तो कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, कई ठो चीज ह ना सेम भले दिखथे हमन ला, लेकिन ना जेन सेल वाला चीज रहिथे ना, वो थोकन अलग रहिथे अउ दुकान वाला चीज ह अलग रहिथे। अउ बहुत सारा तो आजकल कॉपी आ गे हे, आप मन ह जानतेच हो संगवारी हो, एडिडास के कतना सारा कॉपी हे, मॉल में जाबे त ओकर फर्स्ट कॉपी मन मिलथे। अउ वैसे कोनो भी दुकान में जाबे या फिर सेल वेल में, तो ओकर कई ठो कॉपी मन ह मिलथे संगवारी, फिर अलग-अलग रहिथे। फिर जेन जगह अपन चाहत हो, वो जगह ले सकथो, कोई दिक्कत की बात नहीं है। फिर मैं अपन बर फिर से देखे ल धर ले संगवारी, अच्छा लगिस तेन ला। अउ बाकी मोला तो अइसने मन पसंद नहीं आवय, मोला कुछ अलग ही चप्पल पसंद आथे। तो फिर येहू ह मोर बर देखत, देला ले लव कहिके, त वो वाला ला नहीं लूँ ऐसे कहिके, हाँ। तो फिर देखो संगवारी हो, अपन एंजॉय करो। हाँ, व्हील दिखा ना। चंचल, ग्राहक मन ला गिफ्ट काउंटर में ले जा। दे, एकदम अच्छा लगे, देख तो। जूती ल देख तो, देला देख तो। पीला जूती ल देख तो। अच्छा लगत हे। ठीक है, 100 रुपये है ना? 150। हाँ, 70 वाला। गाँव घूमे, इसने गाँव में घूमे बर। अउ दे मन हरे। वो दुकान में तो हम तो बतावा, घर दोस्त है। हाँ। डिस्काउंट नहीं होता, कर ले। ए, कितना बताए रे? ये दे, देखावा खोल के रे। अउ दे बैग मन कतना हरे? 280 रुपये बेचनी है, 280। दे लव फूड वाला बैग कतना है? 650। दे वाला जी बैग कतना है? एक आधा कहते हैं। हैं? एक आध कौन होनी? पायल प्लास्टिक काउंटर में झोला जमा करें। 650। तो संगवारी हो, यहाँ तो मैं शॉपिंग कर रहे हैं। एक ठन चप्पल ले बर आन, छह ठन चप्पल ले दे, छह। बहुत खर्चा हो गया ना तो। संगवारी हो, दे फटाका उटाका लेबो तो आ गे हन। अउ हे? मैं नहीं देखे हूँ। उतर जा। ज्यादा मत लेबे, कम लेबे बस। अनार था ना बस, छुरछुरी मन नहीं है ना? तेरे पे भाई, कौन सा वाला? एकर मन के दिवाली मन गे। चिल्लर नहीं है क्या? चिल्लर? ले, दे रहे हैं यहाँ, हाँ, ले। बहुत सारा कुछ कुछ। गुपचुप खाओ। तो ये खावत हे भेल, मैं तो खा रही हूँ गुपचुप। कितना खा? मैं 40। 118 तो हो जाएगा, चार कर दीजिएगा। पूरा मिर्ची उर्ची, चटनी उटनी डलवा दो। और ये चाट तो अलग डलवाइएगा। सब एक पाव ले लेना। मोतीचूर का लड्डू दे दे भाई, एक पाव। हाँ। ओ एक ठो 50 वाला नहीं आथे? 50 वाला नहीं है, 40 वाला। देखत न। 30। ये 40। दे दे, दे दे। बस बंद कर दे। 30। तोरो बनाऊँ का एक ठा? बंद कर दे। तो संगवारी हो, हमन ह तिल्दा से निकलत हन, अउ ये ह पेट्रोल डलवाइस हे अभी। अउ मैं खात हूँ आइसक्रीम, वैनिला नहीं, स्ट्रॉबेरी हरे हा। तो संगवारी हो, कोई भी आइसक्रीम रहे, अइसने वाला, कोन वाला, कतनो भी अच्छा रहे, अउ देह ना पूरा सिता जाथे ना, तो दिमाग खराब हो जाथे, टेस्ट ही पूरा बिगड़ जाथे। लेकिन एकर कुछ नहीं है, क्रंची क्रंची हवे, तो अच्छा लागत है। मैं 50 वाला खाथों संगवारी, एक ठो ना पूरा नट्स लगे रहिथे ओमा, ओकर नाम ला मैं हमेशा लेके टाइम भुला जाता हूँ। और 50 वाला देखी था ना, तहां ना पता नहीं कैसे उही ला पहचान के देथे ओला। अमूल कंपनी के नो है, वो कुछ अउ दूसरा कंपनी के हरे, वो एकदम अच्छा लगथे, लेकिन इधर ही नहीं रहिसे, तो फिर ये वाला ला खात हँव मैं। तिल्दा अब्बड़ दिन बाद आहूँ ऐसे लागत, लेकिन वो दिन वो आ रहे हैं, तो इतने ध्यान में नहीं देव, काबर कि मैं गाड़ी चलात हूँ ना, तो मतलब कुछ समझ में नहीं आए, एती ला नहीं देखा मैं ह। अउ ये ह गाड़ी चलावत हे, तब मैं ह एती तेती ला देखत हँव, त यहाँ कतना कन काहे कुछ बन गइस लागत संगवारी हो। एक महीना हो गइस होही का हमला आए, है ना? हाँ। एक महीना हो गए हमला आए। एनिवर्सरी में आए रहेन का? तेकर बाद से नहीं आए। तो संगवारी हो, एनिवर्सरी में भी आए रहेन हमर मन के 26 नवंबर के, तो रात में आए हन और रात में गए हन, तब पता नहीं चलिस हे, लेकिन भारी कन कहीं कहीं है तो फूल उल गए हवे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, जात हन, मिलथन घर में जाके, तब तक ले। यो घर आ चुके हवन, अउ एक चप्पल लेवत लेवत यहाँ कतना कन चप्पल ले डरेन हमन ह। तो चलो दिखाही। ये तो है। ओ मोरे, ए मोरे। ठीक है। घर पहिने बर। ओ घर पहिने बर हरय। पारा म कहूँ कहूँ जाथत तेकर बर। तोर बर कौन है का दो? ए दऊ हे। ये अच्छा वाले बाहर पहिने बर हरे। अउ ये हरे एकर चप्पल, आप मन ला अलग से दिखाहूँ संगवारी हो पास से। अउ दिखा, खोल तो बनवारी मऊ हे। ये हम घर वाला पहिने के। ये दे, देख सकत हो संगवारी हो, अच्छा हे, दे वाला चप्पल हे, अच्छा लागत माँ। वही बा। पहिने नहीं है, रुक। घर में पहिने को हरे, ये कोनो कोती के हत्ता। अच्छा। बड़े हो गए। नहीं, ठीक है, खड़ा हो पहिन ना। मस्त है। हाँ, ठीक है ना। अच्छा, तोर? मोर तो घर पहिने के सीधा रूम में रखो। हाँ। अउ ये वाला चप्पल ला ना डॉक्टर मन है ना बोलथे, मतलब कि खरीदो करके, ऑर्थो के। ये अच्छा वाला है। अउ ये दे मोर, यहाँ गमला, अउ यहाँ दे मिठाई वगैरह, केला वगैरह। चप्पल ले गे हन मात्र, मतलब कि माँ बर बस की क्या, अउ छह जोड़ी ले डरेन हमन, छह जोड़ी, दोनों तीनों झन के दू दू जोड़ी। अउ ये देख सकत हव, ये दे, ये माँ के हरे चप्पल, बाहर आहर जाए बर इसे करके, अउ हल्का भी हवे, अउ एकदम हील भी नहीं है संगवारी हो, देख सकत हव अपन ह। ओकर बाद एला देखे हो ना तो इसने ले लिया। चलो ठीक है, ठीक है। ओ चप्पल ला 220 रुपया लगाइस हे, अउ एला ना 70 रुपया लगाइस हवे। ये अच्छा है, मतलब कि पारा वारा में कहीं भी जाना है, तेकर वो ऐसे 150 का वो है। हाँ, अउ ना माँ अरे, 220 है। ओला 220 के हो, 70 रुपया। हाँ। अउ माँ बर देखत रहे ना, त ये वाला दिखिस हे, तहान ना मैं रख लेथन, 130 रखे हूँ। अउ 150 मात्र, 150 रुपया। कैसे संगवारी हो, कमेंट करके बताहू आप मन ह। ओकर बाद मोरेच ला दिखा तोर माँ बर? नहीं, मोरेच, मोरे, मोरे। ओकर बर नहीं लिया। ओकर बाद एक ठो सेल में गे हन संगवारी हो, माँ बर एक ठो सेल में ना। तोर बर ले लेथों। हाँ, ये दोनों चप्पल ले हन, ठीक है। ओकर बाद ना माँ बर अच्छा सा लेबो, इसी की के दूसरा दुकान में गे हन, त सेल दिख गे, त वहाँ जाके देखथन इसे करके, तो फिर ओ वाला ले ले हन। ओकर बाद ना 20 रुपया इहू दिख गे संगवारी हो दे, त एला पति देव है ना, त एला पति देव है ना, लिस हे संगवारी हो, मोर बर पसंद करके देख सकत हव, ठीक है। ओकर बाद अपने बर एला लिस हे बर, देख सकत हव। ये कतना लगिस हे? 150। अउ वो गुलाबी वाला 150 के हरे, मोर 150-150 के हरे। अउ दे हा, हाँ, 150-150 के। हाँ, ये 150 के? हाँ। 120 नहीं की? 150 के। 150 के संगवारी हो, ये दे ऑर्थो के, अउ ये दे। ठीक है। भर है महंगा 220। माँ के हरे महंगा। अउ ये दे 10 ठोक हे गमला लेहन संगवारी हो, ये दे डिजाइन के। अभी आही तेकर सेती फूल उल, अउ ले हवन फटाका, तो अनारदाना लेहन ये दे। ठीक है, बड़े वाला अनारदाना हरे हे। अउ ले हेबे एटम बम टॉप टाइगर के, देख सकत हो। ओकर बाद दू ठो छुरछुरी। ओकर बाद संगवारी हो, नमक धरन ना, तेन ह टूट गे रहिस हे, त एला ले हवंव मैं, एकदम सुंदर हे, देख सकत हव एदे। काबर कि प्लास्टिक में नहीं रखे, तेकर नाम से कांच के में, कांच या फिर बने वाले में रख सकत हव, तेकर सेती एला ले हंव। अउ ले हवन मिठाई, केला अउ बूंदी, बूंदी। अउ ये दे जेसीबी के काय हे? देला दिखा। ये संगवारी जेसीबी के ऑयल ले हन, बस अतना ले हन संगवारी, हो गई। तो संगवारी हो, सबसे अच्छा चप्पल कौन से लगिस हे, कमेंट करके जरूर से बताहू, ठीक है। संगवारी हो, मैं है ना जूता चप्पल के कलेक्शन बनाने वाला हूँ, आप मन ला देखना है कि नहीं, आप मन कमेंट कराओ। मोर करा, मोर लिए एक से एक हेवे, मोर लिए मतलब कि मोर जेन सैंडल हे तेन मन हा, तो आप मन ला एक बार दिखा दूँ संगवारी हो मैं हा। अउ मैं हा साड़ी के कलेक्शन ला शूट कर चुके हवंव, डिजाइनर स्टाइलिश साड़ी, जेन हा आप मन ला देखे ल मिल गए हो या फिर एकर बाद देखहू, लेकिन शूट कर रहे हो संगवारी हो आप मन के डिमांड में। तो फिर संगवारी हो, एकरो जाही वीडियो हा, आप मन हा बोलो जल्दी से, तहान मैं हा शूट करहूँ एकरो वीडियो ला। तो संगवारी हो, चलो ब्लॉग में बने रहो। तो मैं हा चेंज कर लेता हूँ कपड़ा ला, फिर मिलता हूँ आप मन से। तो संगवारी हो, आज ना बहुत ज़्यादा ठंड हे भाई, अउ 2 दिन तक तो एकदम ज़्यादा ठंड रहिस, बहुत ज़्यादा धूप ही नहीं निकलत, घाम ही नहीं निकलत रहिस संगवारी हो। अउ ना आज भी बहुत ज़्यादा वैसने अंधियारी रहिस हे, फिर दोपहर कन थोकन घाम निकलिस हे, तब थोड़ा ठीक रहिस हे, लेकिन अभी भी ये दे ठंडी चालू हो गए हे। त कान ह एकदम पिरा जथे संगवारी हो ठंड के मारे, अउ ठंड लागथे अगर एला नहीं पहिने रहिबे त। त मैं हा आज टोपा पहिने हव एदे, मतलब कि अभी 2-3 दिन हो गए टोपा पहिने। मैं 1-2 दिन तक के व्लॉग नहीं शूट करे हव, 2 दिन जब झड़ी करत रहिस तब, अउ आज करे हव एदे। तो फिर चलो संगवारी हो, खाना वाना बनाहूँ, अउ काय करहूँ, खाना बनाना है, शाम हो गए त दिया जलाहूँ। चलो तो।